हाँ भाई नमस्कार। हम हैं और होस्ट और दोस्त प्रकाश सिंह। लोग के बर्फ़ देखे के रहे तो आज हम बर्फ़ में बैठ के वीडियो बनाओ तनी देख ली। हम बैठल बानी एजा बर्फ़ में और यही जा से बैठ के हम आज एगो स्पेशल वीडियो अपन भोजपुरिया बच्चा सब खातिर आज बनाए के सोचले बानी। तो आज के हमार वीडियो कोनो खास चीज़ दिखाए खातिर नहीं के, हमारे एगो अनुरोध बा बच्चा सबसे। जैसे कि हम कुछ दिन पहले सुननी हो कि बहुत सारा स्कूल जौन बा वो पिछला 7-8 महीना से बंद बा। तो हमरा के ये सुन के बहुत आश्चर्य भइल, बहुत बुरा लागल। तो अगर कोनो कारणवश जे भी वीडियो देखा था उनकर आसपास कोनो बच्चा बा जौन 7-8 महीना से स्कूल नहीं खे गईल और पढ़ाई लिखाई नहीं खे होत, ओकरा के पढ़े के मनो नहीं खे करत, या कि ये बात तो ऑब्वियस बा, मैंने स्कूल बंद रहेला तो बच्चा सबको पढ़े के मन ना करे। तो हमारे को सुझाव बा कि तू लोग जहाँ भी बाड़ा लोग कहीं से भी कोनो पुरान नया कैसनो इंटरनेट पर चाहे कोनो किताब के दुकान से एगो पंचतंत्र के कहानी खरीद के पढ़ ला लोग। ई भले ही किताबी शिक्षा ना दी, लेकिन ई तहरा लोग के बहुत सारा व्यवहारिक शिक्षा दी। तो जैसे ओकर नामे है पंचतंत्र, ओमें 5 गो अलग अलग तंत्र के मिला के अलग अलग बहुत सारा कहानी के ओमें संग्रह बा। ओकरा के पढ़े से नू तू लोगों के लाइफ में आगे बहुत सारा चीज़ जहाँ पर भी दिक्कत आवेला, जहाँ पर आदमी के बहुत कन्फ्यूज़न होला कि लाइफ में आगे क्या करी, वो करे में उमें डिसीजन लेवे में बहुत मदद मिली तारा लोग के। कौनो कहानी एगो पकड़ ला, वहाँ से पढ़ल शुरू कर दो आ पूरा पंचतंत्र के ख़त्म कर दो। तो ई एगो हमारा अनुरोध बा। अभी अगर छुट्टी चलता, स्कूल बंद बा और कुछो करे के नहीं खे, तो सब माता पिता से, चाचा चाची से, पड़ोसी लोग से भी हमारा अनुरोध बा कि अगर कोनो बच्चा स्कूल नहीं खे गईल, बहुत दिन से घर में बैठ के खाली खेलता, एने ओने जाके टाइम पास करता, तो ओकरा के एगो पंचतंत्र के किताब उठा के दे दी लोग। अगर ओकरो के नहीं के पढ़े के चाहत तो ओकरा के 1-2 कहानी पढ़ा के सुना दी लोग। ये सब कहानी ज़िंदगी में बहुत बहुत मायने रखेला। भले ही आगे चल के तहार डिग्री कुछो होखे, तू BSc होखा, BCom होखा, इंजीनियर बना, डॉक्टर बना, ये सब व्यवहारिक शिक्षा के अपन अलगे महत्व होला जौन तहार लोग के लाइफ में बहुत मदद करी। तो हमार एगो जौन हमारे एगो सुझाव बा, एकरा के मान लो लोग और अपन टाइम के बर्बाद मत करो। हम बहुत शर्मिंदा बानी, बहुत हमरा के ख़राब लागता कि बहुत सारा स्कूल 7-8 महीना से बंद बा और हम कुछ ना कर पैनी अपना तरफ से भी। और अब हमरा के पता बा कि बहुत लोग बहुत कोशिश करता लोग केहू तरह कोरोना से बाहर निकले के। तो ये एगो छोटा सा सुझाव हमरा तरफ से बच्चा सब खातिर, एकरा के मान लो लोग। और बड़ा लोग से निवेदन बा कि बच्चा लोग के पंचतंत्र जरूर पढ़ाई लोग। भोजपुरी, हिंदी, इंग्लिश, हाउ दुनिया के हर भाषा में पंचतंत्र उपलब्ध बा। तो कहियों से ले करके ओकरा के पढ़ाई लोग, ओकरा से का शिक्षा मिलेला ओकरा के बच्चा सबके समझाई लोग। ये चीज़ आगे चल के ज़िंदगी में बहुत काम दी। एगो और चीज़, वीडियो ख़त्म करे से पहले हम दिखाओ तनी एगो बर्फ़ के गोला बना करके जा। तो बर्फ़ इतना ढीला बा कि गोला ही नहीं बन जा रे भाई। हाँ हाई बन गईल बर्फ के गोला। और ये गोला के हम अपने ऊपर फोड़ देता नहीं है, देखिए फुट गईल। चलिए रखता नहीं, हो सके तो हमरा के लाइक कर ली लोग। आजकल हम एगो सब्सक्राइब बटन भी लगाए लगले बानी, तो ओकरा के सब्सक्राइब कर ली लोग हमारे वीडियो के, हमारे चैनल के, अगर हो सके तो। लेकिन पंचतंत्र के जरूर पढ़ी लोग। तब तक खातिर नमस्कार और हमारे वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद। बाय।